कटक में कोहली खेली कि फेरू खाली घुटना में तेल लगाइल जाई। कटक में कोहली के बल्ला बोली कि डॉक्टर के पट्टी। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोग। आज हमारे साथ फिर से जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तो अब जानल जाई विस्तार से। पांडे जी, कोहली के घुटना में फेरू दर्द उठल बा, अब तो उहे जानी कि खेल पाई कि ना। रउआ का बात करतानी तिवारी। नागपुर में तो घुटना में सूजन आ गईल रहे, अब कटक में चटक गईल का। पांडे जी, शुभमन गिल कहलस ह कि घबराए के कोनो बात नहीं खे, कोहली फिट बानी। अच्छा एगो बात बताई पांडे जी, अगर कोहली टीम में आई तो बाहर केकरा कइल जाई? ई सवाल तिवारी जी अच्छा कैला। बाकी यशस्वी के तो काटे के पूरा चांस बा, लेकिन श्रेयस अय्यर तो जबरदस्त बैटिंग कैले बा, तो ओकरा के बाहर करल तो भारी पाप हो जाई। पांडे जी, रोहित भाई पर तो डबल टेंशन बा। एक तो उ रन नइखे बना रहलन, ऊपर से ई सब सिलेक्शन के चक्कर। बिल्कुल, कप्तानी करत करत तो माथा झनझना जाला। रोहितवा के ऊपर से गंभीर जी से ओकरा के गुप्त मंत्रण करे के पड़ल। सही कहनी है पांडे जी, लेकिन असली मजा तो अब आई जब राहुल आ पंत में से केहू एगो के चुने के पड़ी। आ पूरा उम्मीद बा कि कुलदीप के जगह पे वरुण चक्रवर्ती के अंदर ले आयल जाई। रउआ तिवारी जी बात के अच्छा पकड़तानी। मैच देखे से ज़्यादा तो टीम इंडिया के जोर तोड़ मज़ेदार बा। अब देख कटक में कोहली खेले कि फेरू खाली घुटना में तेल लगावस नजर आई है। बिल्कुल सही कहनी है पांडे जी। रउआ लोगन का सोचलिए अपन राय कमेंट में लिखिए आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रहें। धन्यवाद।